उप मुख्यमंत्री विजय शर्मा पदभार लेके बाद किहिन कि धर्मांतरण ल रोके बर उठाए जाही कड़ा कदम। प्रदेश के युवा उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह कार्यभार ग्रहण करे के बाद पत्रकार मन से चर्चा करत अपन प्राथमिकता के बारे में खास तौर से बताइन। उनकर कहना रहिसे कि कवर्धा क्षेत्र में जौन धर्मांतरण या तुष्टिकरण के प्रयास पाछू सरकार के मौका म करे जात रहिस हे, अब ओखर समय समाप्त हो गे हे। उनकर कहना रहिसे कि अब भाजपा के सरकार के नेतृत्व में तुष्टिकरण और धर्मांतरण ऊपर सख्ती से रोक लगाए जाही। उनकर कहना रहिसे कि पाछू चुनाव के रैली के दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मोदी गारंटी के नाम से जतका भी वादा करे हें, ओला पूरा करना उनकर सबसे पहला प्राथमिकता हवय। संगे संग छत्तीसगढ़ के विकास में जनता की भागीदारी ला सुनिश्चित करना भी उनकर प्राथमिकता हवय। विजय शर्मा के कहना रहिसे कि कानून के राज स्थापित होना चाहिए, तभी भ्रष्टाचार ऊपर लगाम लगाए जा सकत हे। पाछू सरकार के कार्यकाल म कतको किस्म के गड़बड़ी, भ्रष्टाचार और लेन देन के आरोप लगे रहिस हे। ये जम्मो गड़बड़ी और आरोप के मामला में उचित एजेंसी से जांच कराए जाही। कुछ मामला में केंद्रीय एजेंसी और सीबीआई के जांच के बारे में भी सरकार ह जल्दी ही कदम उठाने वाला हे। विजय शर्मा के कहना रहिस हे कि केंद्र और छत्तीसगढ़ म एके विचार के सरकार बने से यहाँ अब विकास के गति बहुत तेजी से बाढ़ जाही। संगे संग जनता के जतका भी आशा हे और उम्मीद हे, ओला पूरा करे बर हर विधायक, हर मंत्री अपन पूरा निष्ठा के साथ में प्रयास करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।